हम हैं इंस्पेक्टर पवन पुत्र और हम सिर्फ जानीला दुनिया में 4 सूत्र। बलात्कारी के, रेप करे वाला के हम जौन बा ऐसा सजा दिला कि शायद कोई जानेला। हमार बात सुना, हम ट्रांसफर होकर बम्बई से आयल बनी। सूत्र नंबर 1, बलात्कारी और रेप करे वाला के हम इनकाउंटर करीला और ओकरा के जो बा दुनिया से उठा दिला। और बात सूत्र नंबर 2, मर्डर करे वाला के इतना मार मारिला कि अस्पताल जाते जाते ससुरा मर जाला। हमार सुनो लोग, हम शहर छपरा जिला में नया ट्रांसफर होके आयल बनी। हम ना घूस लीला और ना रिश्वत खाइला। सूत्र नंबर 3, चोर बदमाश के सिर्फ हम एक मौका दिला, वार्निंग दिला कि सुधर जा, अन्यथा हमरा हाथे मर जा। और सूत्र नंबर 4, यह हमार कुत्ता लूसी जो नी करेली खूब जासूसी, अपहरण करेला अपराधी सबके। अब लड़का के हटवाई सूत्र नंबर 4, सूत्र नंबर 4, यह हमार कुत्ता लूसी जो नी करेली खूब जासूसी, अपराधी के अपहरण करे वाला मुजरिम के नाक से सूंघ सूंघ के पता लगावेली और ओकरा के जेल के हवा खिलावेली और हमरा हाथे खूब जोन बा पिटवावेली। ऐसे इनकर नाम बा लूसी। तो ठीक बा, हम इस शहर में आयल बानी। रउरा लोग हमरा पास खुला हम अपना मोबाइल नंबर देता नहीं। जब भी कोनो सेवा होके तो ये मोबाइल पर ली। हम सेवा खाती हम और हमार लूसी हमेशा हाजिर बा। क्यों लूसी? कट है। हाँ सुन।